मारायते मक्खनी चमकोच्या साथीना ये गडी बैसुनु वचा दायत माई ಸ್ವಲ್ಪ बैसुनु ಸುಧಾರ್ಸಂಗ್ಯನು ಮಗಿರ ಹೋಗೂರ್ ಚಮಕುನು ವಚ್ಚಾ ರಂದಪ್ ಕಶಿ ರೆಡಿ ಎಸ್ಮೋ ಚರಡುವನೆ ಉಚ್ಚ ಸಂಜೆ ಅನ್ನಿ ಕಸಲೆ ಕೆಚ್ಚನ ಸುಧಾರ್ಸಂಗ್ಯ ಯತಿ देवाल अलंकार मात्र भारी छंद असेल नव्हे होई गो सुरेखा देवाक पळे तितली नुपुर गो म्हाका भारी छंद अलंकार गो पूजे तशी भारी लायक जाले न्ही गो होई माय म्हाका भारी खुशी जाले आज इतकी तुम्ही होड मन करून मी गेलो देवस्थान आयलींती आईले कितले खुशी जाले नव्हे तुमका होई गो सुरेखा घरातून बाहेर सरताना कोण वत्ती शिरत गो जाल्यार देवाक पळयतानाच पळय थंय बशी आमून दिसत गो भारी खुशी जाल गो सायबिणी आनी केदनापणी अशी चिंतता वळे तशी माय सुन्नो हंग बैसून कशी पट्टांग मारता आसत पळय घरांत जाग नावे हंका घरांत काय कितली लढाई करतात की हंगा गावन तुला लेत्राक प्रपोज दिव का नवे आम्ही माय सुन्न भारी चंदार असत म्हणो सोड कावेरका तंगेल घरा खबर आम कसले का गावन तुला खबर उलच मिगेल काम म्हणलेतले गो तू त्याश नाही कावेरका तन्नी कसं की तंगेल पर्सनल उलोंग घेता ती मक्कनी तुकते कसले का गती सांग पडया वचा वेळ धरले मक्का तन्नी तितलं न्याय केला गो तका तिथं समो बुद्धी शिको का म्हणस त्याश त्याला कावेरका तू कसं पडून तंगेला गुलई हाव घरा वता इथे चिक्की राब गो साईबिनी चिक मी गेलो उत्तर ऐक ती गेले फ्रेंड ती तांबडे कपड्याचंच पळय ती गेल फ्रेंड गायन म्हणस ती गेल दुवाची अम्मणी तुगल दुवेल क्लासमेट तुगल दुवे कोण मार्केवच्या काय तीची कारण ओ ते पल्लवी प्रभु मुंचल्लेस मो ती हिगे फ्रेंड दुवे दाय हावे तुगलो टू येत कावेरका वचांगो घराका उलयत गो तू कसं लाग दिसता हिगेला उलत सामवे कावेरका वस्तन कसं लाग दिसत गो यो तू ओ ती रमानंदल बायल कावेरी नी गो आणि होळे मा इथे मायसून आरामार हंग बसली ती वनी सुरेखा देवस्थान गेलेली गो थंय दुखून हंग चमकून आयल की म्हाका एकदम मैला बरी जाल गो ताका 5 मिनिटां हंग बैसून सुदारसून घेवन घरा वचा म्हणले तशी बसली ती आनी इथे बाय सरका म्हणटना तू दिसले की तुगे लागी उरलो न्हू चोचा म्हणलेतले आनी आराम नाही गो आराम हळे मा इत गो सुरेखा हुल्ले ना तू मंगेला गुलायत असेल नव्हे तशी हाव नुता बसली बैस कावेरका म्हाका पुरसत ना गो 5 मिनिट बसता तुगे लागी एक अर्जंट विषय उरलो का आसिले मिगेला कसं अर्जंट उरलोच आसिले त्या दिसूची पुरा सेटल जाल मो ताजी बग्गे नाही गो सुरेखा त्या दुड्डू विसरून गेलेल मारे ती वटू सेटल केल नवे दुसरे विषय उरलो का आसिले तुमगेले रांदपा कामांनी जाल्ला नवे ओयो वेकली पळे तुमकां रांदप कशें काम आसना नवे हॉटला दुखून खाण जेवण पुरा येत दिसता तशी जावन माय सुन आरामरी भोंवत आसता ती तुका चान्स गो सुरेखा दिसाचे मायने लोट्टो पंचायतीक मारचे भोंवचे संजवाळा तुगेल 3 फ्रेंड्स लोट्टो भोंवचे वटारे चान्स गो आमकां तशवे मारयती घरांत काम करका न्ही घरांत कामां जन आसती रांदप पिकची जाल्यार ही आमगेले होड घरान न्ही गो मस्त नमने रांदप करका तश जावन मिगे चटीम वासरीन तूं वत गो कावेरका हॉटला घरची मळकुळ्ळा आमी रांदप करचेनाच म्हणसवे आमगेल हॉटला घरा लागी असेल जाल्यार पुणी एक पक्ष तू सांगील वय म्हणी येत असेल कितके हॉटला कनी घराक मस्त दूर असनवे आम्ही घरान तो खाण रांदपणी करतात बा आणि मिगेल बमणाकनी घरान तू जेवण करच मला इष्ट हॉटलांत ते रांदप नवे काही पुणी अर्जंटाक
बाकी टायमारी माव हॉटला असताना हन्नी घरा येतती. हन्नी हॉटला गेलकुळ माव घरा येऊन जेवण करून होतात बा. अप्रूप हॉटलान जेवण करचे आणि ती आम्ही पुरा दुसऱ्यावर डिपेंड जाल्यार सोंबेरी दायनत्वे आणि आमगेल आमची गल रंदप हॉटलान करचे दत्तवे. वय गो कावेरी आम्ही घरान तू रंदप करचे बा. आम्ही म्हणारी हांवें कसं नाही कमा कुडवेलेल करची गो आणि पुरा आमगेल सुरेखाले रंदप गो. वो गुगी कोण घेतात वे कडे रे अशी काही देवस्थाना वच्चे ना कसं नाही सामान हटचे अशी कसं नाही पण काम असते नाही गो. पुरा आम्ही कोण घेतात ती आणि रंदप कोर की दल तू गेले. हा मिगेल रंदप दल्ले रंदप एक्का नवे मका सकाळी दल मिगेले आणि उलयता बसला वेळ दत्ता अर्जंट एक विषय सांगता असेल गो. थंयची कसं लेक रबलिया गो भारती यो हेकडे ती कोण म्हण कळली मुकावेरक्का. विषय तुगल नाही गो गायन आले गायन विषय तो गायन लगी उल्लो का कावेरक्का मिगेल विषय दला मिगेला सांग.